प्रदेश के मुखिया भूपेश बघेल नवा बछर के पहिली दिन राजधानी रायपुर के कोतवाली चावड़ी के मजदूर भाई बहिनी संग मनाइस नवा बछर। मजदूर मन ल मिठाई अउ कंबल भेंट कर बांटिस खुशी। ये अवसर म सीएम बघेल सब्बो लोगन ल नवा बछर के दिहिस शुभकामना। मुख्यमंत्री भूपेश बघेल नवा बछर म श्रमवीर मन ल दिहिस सौगात। भवन अउ अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के अंतर्गत भगिनी प्रसूति सहायता योजना म सहायता राशि 10,000 ले बढ़ा के 20,000 रुपया के करिस घोषणा। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म पूर्व लोकसभा सांसद चंदूलाल चंद्राकर के जयंती म करिस नमन। ये अवसर म कोंडागांव विधायक, छत्तीसगढ़ राज्य नागरिक आपूर्ति निगम अध्यक्ष अउ छत्तीसगढ़ खनिज विकास निगम अध्यक्ष रहिस उपस्थित। कांकेर म मिले तेंदुआ के शव ल लेके गहराइस शक। वन विभाग ल तेंदुआ के शिकार के हे आशंका। पीसीसीएफ के आदेश म एक स्पेशल जांच टीम करे गइस गठित। तेंदुआ के गला म फंदा के मिले रहिस निशान। मुख्यमंत्री भूपेश बघेल महिला मन के सुरक्षा बर अभिव्यक्ति ऐप के करिस शुभारंभ। ए ऐप ल गूगल प्ले स्टोर से करे जा सकत हे डाउनलोड। अउ ऐप के अंतर्गत संकट म फंसे महिला ल मिलही त्वरित पुलिस सहायता। पीड़ित महिला कहूं से भी करा पाही अपन शिकायत दर्ज। बिलासपुर के सेंट्रल जेल म बंद कैदी के लइका मन बर नवा बछर लेके आइस खुशी। संभाग आयुक्त डॉक्टर संजय अलंग के पहल म जेल परिसर म रहइया आठ लइका मन ल प्रतिष्ठित स्कूल मन म देवाए जाही प्रवेश। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग द्वारा विभिन्न प्राकृतिक आपदा ले पीड़ित मन ल जिला कलेक्टर के माध्यम से आर्थिक अनुदान सहायता करे गई स्वीकृत। पांच प्रकरण मन म 20 लाख के आर्थिक सहायता होइस स्वीकृत। कोरिया बैकुंठपुर नगर पालिका अध्यक्ष पद के चुनाव म कांग्रेस ल भाजपा ह दिहिस बड़का झटका। पालिका म बहुमत होए के बाद भी कांग्रेस प्रत्याशी नइ बन पाइस अध्यक्ष। क्रॉस वोटिंग के वजह से पहली फैसला टाई के बाद पर्ची सिस्टम म भाजपा प्रत्याशी नमिता शिवहरे मारिस बाजी। छत्तीसगढ़ जल संसाधन विभाग ल मिलिस 44 नवा सहायक अभियंता। जल संसाधन विभाग के विशेष सचिव महादेव कांवरे ह पीएससी ले चुने गए 44 इंजीनियर मन के नियुक्ति अउ पद स्थापना आदेश जारी कर 30 दिन के भीतर ज्वाइन करे के दिहिस निर्देश।